तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज के वीडियो ला करथन भाई शुरू। और आज हम बताबो यार एक ठक नवा पिक्चर, कॉमेडी पिक्चर आने वाले भाई। तो वो पिक्चर के का नाम हरे? तो वो पिक्चर के नाम हरे संगवारी यार हाय पैसा भाई। तो छत्तीसगढ़ में यार बहुत देर से मैं देखत रहे, मतलब यार कोई अमलेश नागेश टाइप के यार कोई कॉमेडी उमेडी पिक्चर नहीं लात रही, जैसे हंडा टाइप के। तो अभी छत्तीसगढ़ में वो पिक्चर आवत हे संगवारी, जेकर नाम हरे हाय पैसा, जेमे अपन ला देखे ला मिली यार वही अपन छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी और साथ में आकाश सोनी और पता नहीं आशा शर्मा, ऐसे कुछ नाम हरे ओकर नाम, और पुष्पेंद्र सिंह, एमन मेन मेन कास्ट मन हरे संगवारी। तो ये पिक्चर में अपन ला यार बेसिकली देखे ला मिली। ये हर मतलब अपन रिलेट करन ना तो हंडा टाइप के रही एकर स्टोरी है, हंडा टाइप के रही एकर स्टोरी। और मतलब पूरा पिक्चर में रोमांस वोमांस भी रही, बट ज़्यादातर यार ये कॉमेडी के बेस रही भाई, वो सिर्फ कॉमेडी रही। कॉमेडी चे मतलब ये पिक्चर है टिके कहना है। बाकी एकर ट्रेलर के बात करम संगवारी, तो ट्रेलर मोला मस्त लगिस, मतलब कॉमेडी उमेडी तो एकर मोशन पोस्टर में दिखत हे भाई। बाकी एकर ट्रेलर आही तो और ज़्यादा हम अच्छा एक्सप्लेन कर पाबो। बाकी मोशन पोस्टर में यार मस्त कॉमेडी सीन वीन मन दिखाइन भाई। बाकी एकर थोड़ा सा मोशन पोस्टर के बारे में बात कर लेथन। एमे यार शायद से एक आदमी ला दिखाए जाथे जे एक धनी सेठ टाइप के भाई, वो हर मतलब पैसा वैसा वाला रथे, लखपति रथे कहना है भाई। और एक रथे यार एक गरीब आदमी, हमर तुम्हर जैसे निठल्ला बेरोजगार जवान आदमी भाई। वो हर सोचथे यार कि कैसे पैसा वाला बनम, मतलब सेठ अमीर बनम कहना है। तो हर यार शॉर्टकट रास्ता देखथे भाई कि यार ये मन जो सेठ रथे ते मन कैसे में अतिक पैसा कमा लेथे कह के। वो कहीं से कुआं के नीचे से पता नहीं वो हंडा वंडा कुछ निकलथे नहीं निकले, ओसन टाइप के तो चक्कर वक्कर नहीं है कह के मन के, मतलब यार बेसिकली वही कॉमेडी च रही भाई। मन हंडा वंडा शायद मिले के चांस वांस है बोल, मतलब मिलही मोला भी कह के पिक्चर के स्टोरी शायद से चलही ऐसे लगत हे। बाकी ट्रेलर आही तो अच्छा एक्सप्लेन कर पाबो, बाकी मोला मस्त लगिस एकर ट्रेलर हा। एकर ट्रेलर बात करन संगवारी तो अपन मोला रेट देना होही ना तो मैं 5 में से 4 रेट दूँ। बाकी एकर ट्रेलर आही तबे मैं अच्छा रिव्यू कर पाबूँ। बाकी मोशन पोस्टर हा मस्त लगिस, मन कुरैशी की एक्टिंग उक्टिंग, पुष्पेंद्र सिंह ला ले हैं कास्ट करें, बाकी बने तगड़ा कास्ट तो करें संगवारी। और ये पिक्चर आने वाले 5 दिसंबर के। तो चला संगवारी, मोर आज के यार मोशन पोस्टर के रिव्यू अतकी रहिस। तो अगर बने बने लगिस तो यार लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो मिलबो, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।